जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हमर यूट्यूब पर ब्लॉग में स्वागत है। हमन आए हन ताला के मेला घूमे, तो आप मन देख सकत हो। दीदी, हाय कर दो कीतू। आप लोग भी आइए मेला घूमने के लिए। आप लोग भी आइए संगवारी हो मेला वेला घूमने के लिए। मेला में अच्छा लगा? अच्छा लग रहा है। अच्छा लग रहा है? चलो, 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 चलो। सबसे ज्यादा मजा करने वाली ये है। मजा आ रहा है? अच्छा, ठीक है। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हमर यूट्यूब पर ब्लॉग में स्वागत है। जोहार। तो संगवारी हो, आप मन एकरा देख सकत हवा, एकरा में हम बरी, नहीं, सॉरी, बरी नहीं संगवारी हो, मुनगा ला मैं ह तल के निकालत रहे हो। अउ चलो, मैं फोरन वगैरह डाल देथव। अउ सब्जी वब्जी बनाहा संगवारी हो, आप मन तो देखे है कि मुनगा, आलू, झुनगा, बरी, यही साग रांधा संगवारी हो बहुत दिन बाद। तो संगवारी हो, फर्स्ट बार जीवन में ब्लॉग ला देखत ती मन सब्सक्राइब कर लू अउ वीडियो ला ज़्यादा से ज़्यादा शेयर कर दो संगवारी हो। तो बने रहो आप मन मोर ब्लॉग मा। तो चलो संगवारी हो, आप मन देखो। फिर एकरा संगवारी हो, जैसे कि आप मन देख सकत हा, मैं ह एकरा काटत हवं टमाटर। तो ये देखो संगवारी हो, अच्छा से आलू झुनगा पक गे। तो चलो मैं एमा आटा डालहूँ। ये देखो, हल्दी, मिर्चा, नमक सब डला गे संगवारी हो। तो कुछ इस प्रकार से बनात हंव मैं आलू, मुनगा, झुनगा, बरी, भांटा। तो अभी बरी अउ मुनगा ला नहीं डाले हंव संगवारी हो, अच्छा से मिक्स हो जाही तब डालहूँ मैं ह। अउ हाँ संगवारी हो, कोन कोन मन इसने स्टाइल में बनात हव, कमेंट करके बताओ, काबर कि सबके अपन अपन अलग तरीका होथे। तो ये देखो, बरी अउ मुनगा ला डाल चुके मैं ह। अब अच्छा से भाप में पकाहूँ संगवारी हो। ये देखो, तो कुछ इस तरह से। हाँ संगवारी हो, मैं ना मुनगा ला हल्का सा गरम पानी में भिगो दे रहे हूँ अउ बरी ला भी, ओकर बाद दोनों ला तल ले हूँ। तो देखो, कुछ इस प्रकार से सब्जी बनी। तो बने रहो, चलो मोर ब्लॉग में। हाँ, तो कैसा लग रहा है मौसी घर के? आने पर बता, मौसी के घर कैसा लग रहा है? कैसा लग रहा है? अन्नपूर्णा आई है, देखो। कैसा लग रहा है अन्नपूर्णा? कैसा लग रहा है मौसी के घर? हाँ, देखो, सब लोग फिनिश कर डाले हैं और इसको अच्छा लग रहा है। यहाँ नहीं छूटे है, गाँव में छूटे कर एक कपड़ा। छोटे का डायलॉग। वो ना, चुन्नी है और एक ठो ठंडी वाला उसका वो है। हाँ। ओ दे, दे, छोटी। सही में है क्या? कहाँ जाते छोटी? हम लोग ताला गांव जा रहे हैं मेला में। तो संगवारी हो, आज पता नहीं मेला में हम लोग क्या क्या करेंगे, तो मैं आप लोगों को घर आने के बाद बताऊंगी। घर आने के बाद? हाँ, बता दो। अरे देखो संगवारी हो, गीतू बने बीच के अपन नाना साथ में। छोटी अपन साथ में। संगवारी हो, मैं ह अपन दीदी घर मेला देखे ला आए हवों। पहले कहाँ रहा दे, तेला बता, पहले बुआ मन घर आए ना? हाँ, पहले मैं बुआ मन घर आए रहे। तो बता। कोरबा ले बुआ मन घर आए रहे, तले उहाँ ले सरगांव आए हन, फिर कल तक चले जाबो घर। मेला देख के जाबो, हाँ। कल तक चले जाबो घर। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं हर छोटी परी सीजी ब्लॉग। व्लॉग में स्वागत करत हों, जोहार करत हों। संगवारी हो, हमन आए हन ताला के मेला घूमे, तो आप मन देख सकत हो। दीदी, हाय कर दो कीतू। आप लोग भी आइए मेला घूमने के लिए। आप लोग भी आइए संगवारी हो मेला वेला घूमने के लिए। संगवारी हो, तो आप लोग कैसे हो? अभी हम मन जाबो कि मंदिर वंदिर सब संगवारी हो, तो मैं आप मन ला थोड़ा देर में मिलत हों। तो संगवारी हो, मरावी जी अउ पापा मन पिछुआए हवय गाड़ी रखत हे, अउ ए साइड ये लइका मन देख सकत हे। ए देखो, ए देखो, तुमन तो समझ अपने हाल में संगवारी हो। ओए, एती। हाँ, हाय कर दो। हाय, संगवारी हो। ताला के मेला। तो चलो, हम ओतका मंदिर दिखत हे संगवारी हो, अपन दिखत हे मंदिर, तो मंदिर उतना दूर जाना है। बने रहो मोर ब्लॉग में। तो संगवारी हो, आप मन देख सकत ह मंदिर, अउ दीदी मन भी आ रही संगवारी हो, दीदी जीजा मन। तो चलो चलथन। तो देखो तीनों अपन फ्रेंड कैसे जावत हे संगवारी हो। तो चला हमन भी चलथन। कुछ इस तरह से मेला भरा हे, तो चलो चलथन। तो ये देखो आ चुके हन आंगन मा, मंदिर के आंगन मा। देखो संगवारी हो, नया नया बने हे करा महादेव। अउ ये देखो संगवारी हो, हमन सिर्फ एक ही मंदिर में ही दर्शन करे हो संगवारी हो, जिहाँ ना महादेव स्थापित हे, है ना। इहें ला ही हमन दर्शन करके आगे बढ़ गए हैं। तो चलो संगवारी हो, चलथन। मम्मी, मम्मी, वो भी मेला बने घूमे, घूमे नहीं संगवारी, घुसे नहीं है, केवल हम बस में घुसे रहे हैं, दर्शन करके आ गए हैं। तो चलो देरानी जेठानी मंदिर, मतलब कि जे मेरे, ये देखो संगवारी हो, ये करा तो देखो संगवारी हो, लइका मन ला कुछ इस तरह से, ये देखो जाते ही भिड़ जाथे संगवारी हो, कहीं भी लइका मन जाथे, ये देखो। ते कुछ झूला उला झूला चाहे मत झूला, लेकिन लइका मन के मस्ती ला ते रोक नहीं सकत संगवारी हो। तो ये देखो कुछ इस तरह से मन फोटो खिंचावत हे। फिर संगवारी हो, आप मन देख सकत ह, तो कुछ इस तरह से हे। अउ हाँ संगवारी हो, हमन ना पूरा नहीं घूमे हवन, काबर कि बहुत भीड़ रहिस हे अउ रात हो जाती जैसे बोल के, काबर कि हमन शाम के ही गे रहेन संगवारी हो, 5 बज चुके रहिस हे। ये हंता हमन जल्दी रिटर्न होबो बोल के हमन ज़्यादा घूमे वगैरह नहीं, भीड़ भाड़ में हमन नहीं गेन संगवारी हो। कुछ इस तरह से आप मन देख सकत ह। मेला में अच्छा लगा? अच्छा लग रहा है। अच्छा लग रहा है? चलो, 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 चलो। सबसे ज़्यादा मज़ा करने वाली ये है, ये है, ये। ये देखो, ये देखो। तो चलो संगवारी हो, चलथन घर की ओर। बहुत घूम डले हन। लइका मन ला देखो, जो भी खाना रहिसे, खाना रहिसे, बस मोर बहिनी बस नहीं ले, काबर कि तो कोनो गुस्सा गई है ना। तो चलो चलथन, अब गुस्सा चाहे जो भी है। तो काबर कि जाना है, बहुत भीड़ रहिसे संगवारी हो, बहुत भीड़ भी है। तो चलो चलथन हमन। चलो, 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 चलो। चलो, चलो, चलो। तो संगवारी हो, हमन जावत हन घर, अउ मोर साथ में बैठे भावना, ए देखो, छोटी बैठे, पापा संग आए बैठे, हमर संग। चलो चलथन, अउ घर में अब मिलबो। एकदम सनक गई है अभी, घर जाना है कि नहीं जाना है, घर जाना है कि नहीं जाना है। लाइट के साथ वो सब उतर गया, घर जाना है कि नहीं जाना है एकदम। ना भारती, ना भारती, घर जाना है कि नहीं इस बात में? कहाँ आके फंस गई मैं, कहाँ पे? तो भाई है जो खिलाड़ी है, वो नहीं। खाई। कैसा लग रहा है गीतू? हाँ? मजा आ रहा है? अच्छा, ठीक, खा ले। एक प्लेट पूरा अकेला खा गई ये लड़की को देखो, एक प्लेट पूरा का पूरा। संगवारी हो, हमन घर पहुंच गए, पूजा पाठ कर रहे हैं, लइका मन बगल वाले रूम में खेलत हे संगवारी हो। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग बस इतने तक ही रही। मिलबो हमन नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।